નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશિયન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ આઠની જે સ્વ અધ્યયન પોથીનો ભાગ સાત છે તે ભાગ સાતની અંદર આપણને હિન્દી વિષયનો પાઠ નંબર સાત આપવામાં આવેલો છે હાર કી જીત તેનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોવાના છે મિત્રો ધોરણ આઠની આ જે સ્વ અધ્યયન પોથી છે તે સ્વઅધ્યન પોની અંદર આપવામાં આવેલા દરેકે દરેક વિષયના દરેક પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ આપણી ચેનલ ઉપર મુકાઈ ચૂક્યા છે આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે તો જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જોડાઈ જજો જેથી કરીને આવનારા તમામ વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે ચાલો દોસ્તો તો શરૂ કરીએ પાઠ નંબર સાત હાર કી જીત અહીંયા સર્વપ્રથમ આપણને સારાંશ આપવામાં આવેલો છે ચાલો જોઈએ પ્રશ્ન નંબર એક અ सही विकल्प के सामने बॉक्स में सही का निशान कीजिए पहला सवाल बाबा भारती संध्या के समय क्या करते थे तो जवाब अवश्य घोड़े पर चढ़कर आस आठ दस मील चक्कर लगाते थे त्यार पीजों सवाल खडक सिंह सींस, खडक सिंह से इलाके के लोग कांपते थे क्योंकि तो जवाब अवश्य वह एक कुख्यात डाकू था त्रीजो सवाल घोड़े की चाल देखकर खड़क सिंह के हृदय पर सांप लौट गया क्योंकि तो जवाब अवश्य घोड़ा वायु वेग से उड़ने लगता था चौथा सवाल बाबा भारती को रात को नींद नहीं आती थी क्योंकि तो जवाब अवश्य उन्हें खड़ग सिंह का डर लगने लगा था त्यारछे से पाँचवा सवाल रात्रि के अंधकार में खड़क सिंह बाबा भारती के मंदिर में पहुंचा क्योंकि तो जवाब अवश्य सुल्तान को वापस मंदिर छोड़ सुल्तान को वापस मंदिर छोड़ना चाहता था छठो सवाल खड़क सिंह ने घोड़े को वापस लौटा दिया क्योंकि તો જવાબ આવશે ખડકસિંહ કા હૃદય પરિવર્તન હો ગયા હતા મિત્રો ધોરણ ત્રણથી આઠની આજે નવી સ્વઅધ્યન પુથી બે હજાર ચોવીસ પચીસની છે તે નવી સ્વઅધ્યન પુથીના દરેકે દરેક ભાગના દરેક વિષયના સંપૂર્ણ સોલ્યુશનને આ વિડીયો અને પીડીએફ આપણી ચેનલ ઉપર મુકાઈ ચૂક્યા છે આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જોડાઈ જજો જેથી કરીને આવનારા તમામ વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે एप्लीकेशन है अपनी ओशन कोचिंग क्लासेस आ एप्लीकेशन पर जरूर थी डाउनलोड कर लेंज त्यार प्रश्न नंबर एक ब निम्नलिखित तो वाक्य किसने किस से कहा है लिखिए पहलो सवाल विचित्र जानवर है देखोगे तो प्रसन्न हो जाओगे तो बाबा भारती ने खड़क सिंह से कहा बीजू वाक्य बहुत दिनों से अभिलाषा थी आज उपस्थित हो सका हो तो खड़क सिंह बाबा भारती से कहता है तीजो सवाल बाबजी मैं यह घोड़ा आपके पास न रहने दूंगा तो खड़ग सिंह बाबा भारती से कहता है चौथो सवाल क्या कहना जो एक बार उसे देख लेता है उसके हृदय पर छवि अंकित हो जाती है तो जवाब अवश्य खड़ग सिंह बाबा भारती से कहता है पांचवा सवाल केवल एक प्रार्थना करता हो, उसे अस्वीकार न करना नहीं तो मेरा दिल टूट जाएगा तो खड़ग सिंह बाबा भारती से कहता है त्यार पछी नंबर एक क दिए गए शब्दों की सहायता से रिक्त स्थान भरिए पहला सवाल खड़क सिंह इस इलाके का खाली जगह डाकू था तो जवाब कुख्यात बीजो सवाल अपनी वस्तु की प्रशंसा दूसरों के मुख से सुनने के लिए उनका हृदय खाली जगह हो गया था तो जवाब अधीर त्रीजू बाबा जी आज्ञा कीजिए मैं आपका खाली जगह हूँ केवल यह घोड़ा न दूंगा तो जवाब आवश्यक दास चौथू वह धीरे धीरे खाली जगह के फाटक पर पहुंचा तो जवाब आशे अस्तबल त્યાર પછી पांचवी खाली जगह अब कोई खाली जगह की सहायता से मुंह नहीं मोड़ेगा तो जवाब આવશે गरीबों ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર 2 अ પ્રશ્નો કે ઉત્તર એક દો વાક્ય મે લખીએ પહેલો સવાલ ખડકસિંહ બાબા ભારતી કે પાસ ક્યો આયા તો જવાબ આવશે ખડકસિંહ બાબા ભારતી કે ઘોડે કો દેખને કી ઈચ્છા સે ઉનકે પાસ આયા બીજો સવાલ બાબા ભારતી કિસ બાત સે ડર ગયે છે તો જવાબ આવશે ખડકસિંહ ને બાબા ભારતી સે કહા થા कि वह सुल्तान को उनके पास नहीं रहने देगा खड़ग सिंह की इसी धमकी से बाबा भारती डर गए थे तीजा तो सवाल सुल्तान पर सवार खड़क सिंह ने बाबा भारती से क्या कहा तो सुल्तान पर सवार खड़ग सिंह ने बाबा भारती से कहा कि अब यह घोड़ा मैं आपको न दूंगा चौथा सवाल बाबा भारती अपना समय कैसे बिताते थे तो जवाब अवश्य बाबा भारती भगवान का भजन करते थे भगवान के भजन से जो समय बचता उसे वे घोड़े की सेवा में लगाते थे संध्या समय वे सुल्तान पर सवार होकर आठ दस मील का चक्कर काटते थे इस प्रकार बाबा भारती अपना समय बिताते थे त्यार पीछे छनों के उत्तर लिखिए एमा पहला सवाल बाबा भारती को किसका डर लगने लगा क्यों तो जवाब अवश्य खड़ग सिंह बाबा भारती के पास आकर उनके घोड़े सुल्तान को देख गया था ऐसा बाका घोड़ा उसने आज तक नहीं देखा था वह उसकी चाल पर मुग्ध हो गया था जोते-जोते वह बाबा भारती से कह गया था कि वह सुल्तान को उनके पास न रहने देगा वह डाकू था और जो वस्तु उसे पसंद आ जाए उस पर अपना अधिकार समझता था उसके पास बाहुबल था इसलिए बाबा भारती को खडक सिंह का डर लगने लगा त्यार पशी छ सवाल इस घटना को किसी के सामने प्रकट न करना ऐसा बाबा भारती ने क्यों कहा तो जो ये उत्तर बाबा भारती संत पुरुष थे दिन दुखियों की दिन दुखियों के प्रति उनके हृदय में अपार करुणा थी किसी अपाहिज की करुणा पुकार सुनकर उनका हृदय पिघल जाता था उनकी इसी दयालुता का लाभ उठाकर खड़ग सिंह ने उन्हें धोखा दिया था बाबा भारती को लगा कि अगर खड़ग सिंह की इस धोखेबाजी का पता लोगों को चल जाएगा तो वे किसी गरीब या दिन दुखी पर विश्वास नहीं करेंगे फिर कोई किसी अपाहिज की मदद नहीं करेगा यह सोचकर उन्होंने खड़ग सिंह से उसकी धोखेबाजी से घोड़े लेने की बात किसी के सामने प्रकट न करने के लिए कहा घोड़ा तो से से भले ही ले जाए पर घोड़ा हथियाने की यह घटना किसी के सामने प्रकट न करे जिस तरह छल कपट करके उसने घोड़ा बाबा से छीना उसे सुनकर लोग किसी गरीब पर विश्वास नहीं करेंगे बाबा भारती के ये शब्द डाकू खड़क सिंह के कानों में गूंजते रहे उसे लगा कि बाबा आदमी नहीं देवता है उन्हें अपनी हानि की नहीं गरीबों के नुकसान की चिंता है ऐसे उच्च विचारों वाले पुरुष को धोखा देकर उसने अच्छा नहीं किया उसे उनका घोड़ा लौटा देना चाहिए इस प्रकार खड़ग सिंह का हृदय परिवर्तन हुआ त्यार पशी चौथा सवाल अब कोई गरीबों की सहायता से मुंह नहीं मोड़ेगा ऐसा बाबा भारती ने क्यों कहा उत्तर खड़ग सिंह ने गरीबों और अपाहिज बनकर बाबा भारती को धोखा दिया था उन्हें डर था कि इस घटना का पता चलने पर लोग गरीबों दिन दुखियों और अपाहिजों पर विश्वास नहीं करेंगे लेकिन खड़ग सिंह जिस शाम को बाबा भारती का घोड़ा ले गया उसी रात को वह उसे बाबा के अस्तबल में बांध गया था अब खड़ग सिंह की धोखेबाजी की बात फैलने का डर नहीं था इसलिए बाबा भारती ने कहा कि अब गरीबों की सहायता से कोई मुंह नहीं मोड़ेगा सवाल खड़ग सिंह ने सुल्तान को कैसे प्राप्त किया तो एक दिन संध्या समय बाबा भारती सुल्तान पर सवार होकर घूमने निकले रास्ते में उन्होंने एक अपाहिज की करुणा भरी आवाज़ सुनी उसने बाबा उसने बाबा से बाबा शेख घोड़े पर रामवाला गांव पहुंचाने की प्रार्थना की बाबा ने तरस खाकर उस अपाहिज को घोड़े पर बिठा लिया और स्वयं लगाम पकड़कर चलने लगे सहसा उस अपाहिज ने झटका देकर बाबा भारती के हाथ से लगाम छीन ली और वह घोड़े को ले भागा वह अपाइज और कोई नहीं डाकू खड़ग ही था इस प्रकार खड़क सिंह ने सुल्तान को प्राप्त किया त्यार चौथा सवाल यदि बाबा भारती की जगह आप होते तो क्या करते जो उत्तर यदि बाबा भारती की जगह में होता तो तोने में जाकर थाने में जाकर यह शिकायत दर्ज करता कि डाकू खड़ग सिंह से मुझे खतरा है वह मुझे धमकी दे गया है कि वह मेरा घोड़ा मुझसे छीन ले जाएगा उसकी धमकी के कारण मैं चौबीसों घंटे भयभीत रहता हूँ पूरी रात घोड़े की रखवाली में बीत जाती है अपने बचाव का मेरे पास कोई उपाय नहीं है वह किसी भी समय मेरे मेरा मेरे घोड़ा उठा ले जा सकता है मैं थानेदार साहब से प्रार्थना करता कि वह इस संबंध में ठोस कार्रवाई कर मुझे उस खतरनाक डाकू के भय से मुक्त करे। त्यार पछे छ प्रश्न नंबर तरन टिप्पणी लिखी एम पहलू से बाबा भारती की महानता तो जो उत्तर बाबा भारती एक सदाचारी संत थे उनका हृदय विशाल था और उनके विचार उच्च थे उनके हृदय में दिन दुखियों के प्रति अपार करुणा थी दिन दुखियों की सेवा करना वे अपना कर्तव्य समझते थे उन्हें अपनी हानि की अपेक्षा गरीबों और दिन दुखियों की हानि की अधिक चिंता थी इसलिए उन्होंने खड़क सिंह से घोड़े को छल पूर्वक लेने की बात किसी के सामने प्रकट न करने की प्रार्थना की बाबा भारती के उच्च विचारों ने खड़क सिंह जैसे कुख्यात डाकू का हृदय परिवर्तन कर दिया अपनी हार को भी जीत में बदल लेने वाले बाबा भारती सचमुच एक ऊंचे दर्जे के इंसान थे त्यार पीछो सवाल बाबा भारती के घोड़े सुल्तान का वर्णन बाबा भारती के घोड़े सुल्तान को जो एक बार देख लेता है उनके हृदय पर उसकी छवि अंकित हो जाती है घोड़ा वायु वेग से चलता था उनके ए, उनके जोड़ का घोड़ा सारे इलाके में न था सुल्तान की चाल भी अद्भुत थी त्यार प्रश्न नंबर चार अ निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द देखकर उदाहरण के अनुसार वाक्य में प्रयोग कीजिए चलो उदाहरण अपन अँल रीत पहलू कीर्ति तो सामना प्रसिद्धि वाक्य बनशे उसकी प्रसिद्धि दूर दूर तक फैली हुई है नेकी तो एनुसे अच्छाई वाक्य वाक्यवश्य दूसरों के साथ अच्छाई से पेश आना ही सही रास्ता है त्यारीजू विस्मय विस्मय नु थ हैरानी वाक्य बनशे जब उसने जीत हासिल की तो सभी लोग हैरानी में पड़ गए ध्रुणा ध्रुणा नु थ नफरत वाक्य वंश उसने अपने दुश्मन से गहरी नफरत रखी थी अभिलाषा नु थ आकांक्षा या वाक्य वंश मेरी आकांक्षा है कि मैं हमेशा सच्चाई के रास्ते पर चलू प्रयोजन उद्देश्य उसका उद्देश्य समाज में सकारात्मक बदलाव लाना था त्यार प्रश्न नंबर चार ब निम्नलिखित मुहावरों का अर्थ देखकर वाक्य में प्रयोग कीजिए लट्टू होना यानी कि मुग्ध होना वाक्य वंश लोग के लाल के जादू पर लट्टू हो जाते थे ત્યાર પછી છે ફૂલા ન સમાના યાની કી બહુત પ્રસન્ન હોના વાક્ય બનશે લોકો કે મોં સે બેટે કી પ્રશંસા સુનકર માં ફૂલી ન સમાઈ ત્યાર પછી ત્રીજો છે આંખ નીચી હોના યાની કી શરમિંદા હોના વાક્ય બનશે જબ ઉસને સબ કે સામે જૂઠ બોલા તો ઉસકી આંખે નીચી હો ગઈ ફૂટ ફૂટ કર રોના યાની કી અત્યાધિક દુખ મે રોના વાક્ય આવશે અપની માં કો ખોને કે બાદ વ ફૂટ ફૂટ કર રોયા સાપ લોટના યાની કી અત્યાધિક તડપ મે હોના વાક્ય આવશે ઘોડે કી ચાલ દેખ કર ઉસકે હૃદય પર સાપ લોટ ગયા ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર ચાર ક દે ગયે શબ્દો કે અર્થ શબ્દ શબ્દો કે અર્થ છે શબ્દ પહેલી પૂર્ણ કીજે ચાલો તો પહેલું આડું જે છે એમાં આવશે અધીર અને નીચે જે છે એમાં આવશે અભિલાષા એવી રીતે ત્રીજું જે છે નીચે એમાં આવશે સહસા અને ત્રીજું સીધે જે છે એમાં આવશે સચ ત્યાર પછી બીજું જે નીચે છે એમાં આવશે પ્રયોજન અને બીજું સીધે જે છે એમાં આવશે પ્રશંસા ચોથું સીધું જે છે એમાં આવશે ગગન ચોથું નીચે જે છે એમાં આવશે કરુણા અને પાંચમું સીધું જે છે એમાં આવશે તૃણા ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર ચાર ડ દિયે ગયે શબ્દો કે વિલોમ શબ્દ લિકર ઉંકા વાક્યમે પ્રયોગ કીજે પેલું છે સુંદર તો સુંદરનું વિરુદ્ધાર્થી થશે અસુંદર અથવા તો કુરુપ વાક્ય બનશે ઉનકે નોકર કા ચહેરા અસુંદર થા જમીન જમીનનું વિરુદ્ધાર્થી થશે આસમાન વાક્ય બનશે નીલા આસમાન દેખ કર્થી થશે ઉષા અહીંયા વાક્ય બનશે ઉષા કી લાલિમાં દર્શન પછી ચોથું છે જમીનદાર બહુ અમીર થા વિશ્વાસનું થશે અવિશ્વાસ અહીંયા વાક્ય બનશે શેઠાનીકો નોકર પર અવિશ્વાસ થા કુખ્યાતનું થશે પ્રસિદ્ધ અહીંયા વાક્ય બનશે વુખ્યાત અપરાધી કઈ સાલો તક પોલીસ કી પકડસે બહાર થા निर्धन नु थ गरीब वाक्य वंश गांव में बहुत से निर्धन लोग है प्रशंसा तो वाक्य सभी क्रूरता करुणा की भावना थी सार्थक निरर्थक वाक्य वंश उसके विचारों में हमेशा कुछ सार्थक होता है त्यार पीछे प्रश्न नंबर पांच निम्नलिखित वाक्यों में से विशेषण छांट उसका वाक्य में प्रयोग कीजिए चलो अच्छे जैसे ગાં કે બહાર એક છોટા મંદિર તો વિશેષણ છે છોટા અને વાક્યવંશે એવી રીતે એક વાક્ય આપ્યું છે કહે બરા વિશેષણ છે મુંબઈ સુંદર શહેર હૈ બીજું વાક્ય પરંતુ એકા ઘોડા આંખો કભી ના ગુજરાતા તો વિશેષણ છે બાકા વાક્ય વંશ એકા જવાન મેં કભી નહીં દેખા ત્રીજું છે બાબા ભારતીને ઠંડે જલસે સ્ન ક્યા તો વિશેષણ છે ઠંડે वाक्य वंश हमने गंगा नदी के ठंडे जल में स्नान किया चौथों से अपने प्यारे घोड़े से लिपट कर रोने लगे तो विशेषण से प्यारे वाक्य वंश पिताजी अपने प्यारे बेटे से लिपट कर रोने लगे पांचवों से बाबा भारती प्रसिद्ध साधु थे तो यहां विशेषण आवश्य प्रसिद्ध अन्य वाक्य वंश सचिन तेंदुलकर प्रसिद्ध खिलाड़ी है त्यार पी छठू छठू वाक्य आप पूछे साहसी बच्चे ने रेलगाड़ी को रोककर सभी यात्रियों की जाने बचा ली તો વિશેષણ છે સાહસી અને વાક્યવંશે સાહસી બચ્ચોને આપની બહાદુરી કઈ કી જાન બચાઈ સાતમું છે સ્વામી ભક્ત ઘોડેને ઉચા લી તો વિશેષણ છે સ્વામી ભક્ત અને વાક્યવંશે વ સ્વામી ભક્ત થલિક કી સેવા કરતા હતા આઠમું રમેશને દો લીટર ઘી લીયા તો વિશેષણ છે દો અને વાક્યવંશ દો કિલો આલુ ખરીદે ચાલો ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર છ અ દે ગયે શબ્દોમાં પ્રત્યય જોડક શબ્દ લિખે મુખ પ્લસ એક એટલે કે મૌખિક મનુષ્ય પ્લસત્વ એટલે મનુષ્યત્વ ભૂખ પ્લસ એક એટલે ભૌતિક મમ પ્લસત્વ એટલે મમત્વ સમાજ પ્લસ એક એટલે સામાજિક સમ પ્લસત્વ એટલે સમત્વ ત્યાર પછી છે વ્યવહાર પ્લસ એક એટલે વ્યવહારિક નીતિ પ્લસ એક એટલે નૈતિક સ્વભાવ પ્લસ એક એટલે સ્વાભાવિક નગર પ્લસ એક એટલે નાગરિક અર્થ પ્લસ એક એટલે આર્થિક અને ઉદ્યોગ પ્લસ એક એટલે કે ઔદ્યોગિક ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર છ બ દે ગયે શબ્દો મેં ઉપસર્ગ જોડકરને શબ્દ બનાવીએ ચાલો ખાલી જગ્યા પ્લસ દિન તો અહીંયા આવશે પ્રતિ પ્લસ દિન એટલે પ્રતિદિન ખાલી જગ્યા પ્લસ આધાર તો નિર પ્લસ આધાર એટલે નિરાધાર નિર પ્લસ મૂળ એટલે કે નિર્મૂલ પ્રતિ પ્લસ કુલ એટલે પ્રતિકૂલ નિર પ્લસ જલ એટલે નિર્જલ અને નિર પ્લસ દોષ એટલે નિર્દોષ ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર સાત નિમ્નલિખિત કો પડકર પ્રશ્નો કે ઉત્તર દીજે તો અહીંયા મિત્રો આપણને એક પેરેગ્રાફ આપવામાં આવેલો છે પેરેગ્રાફને તમારે ધ્યાનપૂર્વક વાંચવાનો છે અને સમજવાનો છે અને એના ઉપરથી જોઈએ આપણે પહેલો સવાલ हमारे प्राचीन ग्रंथों में घोड़े की किन किन बातों का बातों की गाथाएं आती है तो हमारे प्राचीन ग्रंथों में घोड़े के बल शौर्य और बुद्धि की गाथाएं आती है बोझ ढोना और सवारी के अलावा भी घोड़े हमें किस काम आते हैं तो बोझ ढोना और सवारी के अलावा घोड़े सेना में प्रशिक्षित होकर विशेष मोर्चों पर सफलता प्राप्त करने में मदद करते हैं त्रीजा सवाल प्राचीन काल से युद्ध के विवरण में घोड़ों की महत्वपूर्ण भूमिका कैसे रही है तो जवाब अवश्य प्राचीन काल से युद्ध में घोड़ों की महत्वपूर्ण भूमिका रही है क्योंकि घोड़ेसवार सेना ने उनके बल और गति का उपयोग मोर्चों पर सफलता प्राप्त करने के लिए किया पांचवा सवाल किन किन घोड़ों को हम आज भी याद करते हैं तो हम आज भी महाराणा प्रताप के घोड़े चेतक महारानी लक्ष्मीबाई और वीर अमर सिंह राठौड़ के घोड़े को याद करते हैं यार पचीछ प्रश्न नंबर सात एक दिन बादशाह अकबर ने अपने दरबारियों से पूछा बताओ दुनिया में सबसे अधिक शक्तिशाली कौन है दरबारियों का जवाब क्या होगा और बीरबल ने क्या कहा होगा कहानी आगे बढ़ाओ तो जो ये आप सरस मजानी कहानी दुनिया में सबसे अधिक शक्तिशाली कौन है अकबर के इस प्रश्न के उत्तर में किसी दरबारी ने हाथी को सबसे अधिक शक्तिशाली बताया तो किसी ने सिंह को इस तरह दरबारियों ने अपने अपने ढंग से जवाब दिए जब इसका उत्तर देने के लिए एक बीरबल बीरबल से कहा गया तब उन्होंने सूरज को सबसे अधिक शक्तिशाली बताया अकबर ने पूछा कैसे तब बीरबल ने यह कहानी सुनाई एक बार हवा पानी और सूरज में बहस छिड़ी तीनों स्वयं को सबसे अधिक शक्तिशाली बता रहे थे एक देव देवदूत ने उन तीनों की बातें सुनी उसने कहा देखो वह यात्री कोट पहने जा रहा है जो उसका कोट उतरवा दे वही सबसे अधिक शक्तिशाली है सबसे पहले हवा आगे बढ़ी और तेजी से चलने लगी उसने तूफानी रूप ले लिया यात्री का कोट फड़फड़ाने लगा उसने हाथ से कस कर कोट को पकड़ रखा आखिर हवा ने हार मान ली अब पानी ने अपनी ताकत दिखानी शुरू कर दी जोर की बारिश होने लगी यात्री पूरी तरह भीग गया पर उसने कोट न निकाला अंत में सूरज की बारी आई इतनी तेज धूप निकली कि यात्री गर्मी सहन न कर सका वह पसीना पसीना हो गया परेशान होकर उसने कोट उतार दिया सब ने सूरज की शक्ति का लोहा मान लिया બાદશાહને બી બિરબલ કી બાત કાં સમર્થન ક્યાં તો મિત્રો અહીંયા આપણે આ હિન્દી વિષય જે છે તેનો આ પાઠ નંબર આઠ જે છે તે આપણે પૂર્ણ કરીએ છીએ ધોરણ આઠ વિષય હિન્દી સ્વ અધ્યયન પોથી ભાગ સાત મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ આઠની આ હિન્દી વિષયની જે સ્વ અધ્યયન પોથી છે તેના સિવાય દરેકે દરેક વિષયની સ્વ અધ્યયન પોથીના દરેક પાઠના વિડીયો અને પીડીએફ સોલ્યુશનના મુકાઈ ચૂક્યા છે અને આ જે સ્વ અધ્યયન પોથીના સોલ્યુશન છે તમારી પરીક્ષા માટે અને સ્વઅધ્યન પોના અભ્યાસ માટે તમને ખૂબ જ ઉપયોગી સાબિત થશે તો જરૂરથી આ સ્વઅધ્યયન પોથીના સોલ્યુશન છે તેનો અભ્યાસ કરી લેજો આપણી એપ્લિકેશન ઉપર પણ અહીંયાની પીડીએફઓ મુકાઈ ચૂકી છે જેની લિંક તમને નીચે આ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં પણ મળી રહેશે આ સ્વઅધ્યયન પુથીના વિડીયો પસંદ આવે તો લાઈક કરવાનું તમારા મિત્રો સાથે શેર કરવાનું અને સરસ મજાની કોમેન્ટ આપવાનું પણ ભૂલશો નહીં